अस्सलाम वालेकुम नाज़रीन। तव्हां ख़बर ॾींदा सिंध धरतीअ जो ڀلوڙ फनकार महबूब ख़ासकली भी अॼु असां मोकलाए वियो। महबूब ख़ासकली कुछ अरसे खां गुर्दनि जी तकलीफ़ में मुबतला हो। महबूब ख़ासकली नाले वारे फनकार उस्ताद अली मोहम्मद ख़ासकली जो पुटु मशहूर फनकार मेरू मलार ख़ासकली जो भाउ हो। महबूब ख़ासकली एलिमेंटरी ठठो कॉलेज में म्यूज़िक जो उस्ताद हो। महबूब ख़ासकली सवी क्लासिक ऐं आशिकाना गीत गाया हुआ। महबूब ख़ासकली जी तदफ़ीन अॼु मीरपुर बठोरे में कई वेंदी। यार संगत में सुर कोन रहियो हुआसीं तॾहिं वञूं पिया शेर छॾियो। को राज़ी थियो को रंज थियो बसि जेको बि थियो सो गंज थियो। दिलि वारनि खां जॾहिं दर्द मिलियो हुआसीं तॾहिं वञूं पिया शेर छॾियो।